अरे मकरा आज्ञा अरे तो सांतानी कोठी अछि कि खंदारे डाकी देबी नाही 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 सुन मते खोजिले कहबो मु ये फाटा पाखा रास्ता बाबू मां रागीबे चुप तो जा कहली सांतानी चुप कला सांतानी जा जा तेरी का भारी जा बाबू हे देबे काबू कला मते मो घरे मोहरी भारी जा चंद्रमणि तू मरी जा बाबू हे देबे काबू कला मते मो घरे मोरी भारी जा चंद्रमणि तू मरी जा बसिथिली जेबे दिने बेदिरे होई मु बरर हुकुम केते बरर केते खातर दातनी को पिता बाप करिथिला कन्या दान किए बन जाने कुह बरस कन्या न्यून अरे आज से कन्या मोहरी भारी जा मोह घरे मते हुकुम करूची बस जा उड़ी जा चली जा रही जा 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 एई तो नमूना एई माने हेले गोपिए भारी जा विधाता तू मरी जा बसी आऊ केते बा करिबी विलाप करे बेटी के शास्त्रीय संगीत आलाप सारे गामा पाधानी सा सारे गामा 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 सारे सारे झारे झारे कौन झारे लुह झारे झर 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 झरी जा झर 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 झरी जा ए आखिर जेते लुह पानी सब झरी जा बाबू हे देबे काबू कल मते मो घरे मोहरी भारी जा चंद्रमणि तू मरी जा मरिए संसार तरी जा कांदुछ आपो कांदुछ ना नुआ कोने किछि फांदुछ कांदुनी की फांदुनी करम को सुना निंदुनी ना कांदुछ जेबे ना फांदुछ जेबे ना कांदुछ जेबे ना फांदुछ जेबे गो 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 सो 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 थरी उठी किया काली जा ओहा पचारुची तम भारी जा ओहा पचारुची तम भारी जा हुकुम करछो जारी हां कइची ता घर कोणे बसिती हां बसिबाता घर काई जीवी नाही हां जीवनीता बसी 2 घंटा बसी त गलानी अंटा आको बसी 2 घंटा बसी त गलानी अंटा जीपते बे बोली कदी मिनिटी के आई बालागी ओ अंटा पीटी सामना रास्ता रे मु चालुतीबी गाड़ मुहा पारी मु बुलुतीबी चालू चाली मु जीवी नाही बोली मु जीवी नाही हुकुम महारा मु मानितीबी 10 कदम मारे ए मु रहीतीबी कपट पंपारे मु दिसुतीबी गोल हकारीले कासुतीबी 2 मिनिटी बादे मु बेरी आसी गंभीर बितारे टीवी बसी हो जा चली एक 2 3 4 5 6 7 8 9 10 बस
ହଁ ସେଇ 10 ଆମ ଏ ଦୁଆର ମୁହଁରୁ ହଁ ଦୁଆର ମୁହଁରୁ ଏପାକେ 10 ସେପାକେ 10 ଏପାଖେ 10 ସେପାଖେ 10 ଏପାଖେ 10 ସେପାଖେ 10 ଏପାଖେ 10 ସେପାଖେ 10 10 ପାଦିଆର ବେଡ଼ି ପଡ଼ି ଅଛି କୋଉ ଗଳି ବାଟ ଖସିବୁ କସ୍ ଏପାଖେ 10 ସେପାଖେ 10 ଏପାଖେ 10 ସେପାଖେ 10 ପାଦ ଚାଲୁ ଅଛି 10 କଦମ ବାଟ ଫାଙ୍କରେ ଚାହିଁଛି ଜମ 10 କଦମରୁ 11 ହୋଇଲେ ପୁଣି ସେ ଗମ୍ଭୀର ଭିତରେ ବସ ଏପାଖେ 10 ସେପାଖେ 10 ଏପାଖେ 10 ସେପାଖେ 10 କଦମ କଦମ ବଢ଼େଇ ଯା ଶକ୍ତିରେ ଟିକେ ଲଢ଼େଇ ଯା କଟକ ସହରେ ଘରଟା ଭିତରେ କଟକ ରହିବ କୋଉ ପୁରୁଷ ଏପାଖେ 10 ସେପାଖେ 10 ଏପାଖେ 10 ସେପାଖେ 10 ବାବୁ ସେପାଖେ 10 ବାବୁ କିଏ ବାବୁ ମୁଁ ତୁମ ସେଇ ମୁଁ ତୁମ ଚିହ୍ନିକି ପାରୁନ ବୁଝିକି ପାରୁନ କି ସତେ ଜାଣି ଅଜାଡ଼ିଛି କେତେ ତମ ଗିଲାସରେ ସୋଡ଼ା ବୋତଲରୁ ପାଣି ମୋର ନାଁଟି ନୌକା ମୁଁ ତ ସେଇ ଭଦ୍ରକିଆ ଟୋକା ହେ ମୋର ନାଁଟି ନୌକା अरे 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 हाँ अरे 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 चिन्हिली तू सेई फटक नौका कदमे एठी मु बेदमय देवी आखि की लागिला धोकारे एणे जाऊछु बुली किबा आसिलु कि बाट बुली रे एणे जाऊछु बुली ମତେ ପରା ପଠେଇଚିନି ପଠେଇଚନି ହଁ କିଏ ସେଇ ସେଇ ମ କିଏ ସେଇ ନାରୀ ହୀରା ପିରତି ପସରା ବାୟୁ ସୁମାନ ତାରା ପୁଷ୍ପନ୍ତା ବା ହଁ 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 କବାଟ ଫାଙ୍କରେ ମୁଁ ଦିଶୁଥିବି ବଡ଼ ଫାଙ୍କରିଲେ ମୁଁ କାଶୁଥିବି ଦିମିନିଟି ବାଦେ ମୁଁ ଫେରି ଆସି ଗମ୍ଭୀର ଭିତରେ ମୁଁ ଥିବି ବସି ହଁ ବାବୁ ବାବୁ ଏଇନେ କାବୁ କିଏ ପୁଣି କୋଉ ତାରା ତୋର ନୁହେଁରେ ଝାଞ୍ଜି କରା ଆରେ ବାବୁ ନକା ଖାଇଯିବି କି ଧୋକା ଆରେ ସିଏ ପରା ନଥିଲା କଲିକତା ଯାଇଥିଲା ବାବୁ ଫେରିଲାଣି ହେଲାଣି ହଁ ସେଇ ସେଇ ନାରୀ ହୀରା ପିରତି ପସରା ବାୟୁ ସୁମାନ ତାରା ଫେରିଲାଣି ବୋଲି ବିହୁଡ଼ି ଜଳୁଛି ତେଲେଙ୍ଗା ବଜାର ସାରା ହେ ବାବୁ ଆସ ଝଟକି ତମ ବାଟ ଚାହିଁ ବସିଛନ୍ତି ହେ ବାବୁ ଆସ ଝଟକି ଚିଠି ଦେଇଛନ୍ତି ନାଲିଆ କାଗଜେ ଶାଗୁଆ କାଳିରେ ଛପା ଛିଞ୍ଚି ଦେଇଛନ୍ତି ଲଫାପା ଉପରେ କେତକୀ ଅତର ଠୋପା ହେ ଯାଏ ପାଶ ଚହଟି ବାସି ଉଠିଲାଣି ମୋ ପାଟିକି ହେ ଯାଏ ପାଶ ଚହଟି ହାय ହାय କେତେ ମତେ ପ୍ରେମ କରେ କେତେ ସୁଖ ପାଏ କି ଚିଠି ଲେଖିଛି ହାय ପଢେ हे प्राण बांधेब हे चंद्रमा देव चिठिरु जुहार देव पकाइली राणा मोर जीव जीवन जीव जीवन मो ना चंद्रमणि श्रद्धा लेखिछि चंद्रमाधव ବାବୁ ଆସ ନାଇଁ ନାଇଁ ମତେ ପରା କହିଚିନି କିସ ବସିଲା ଥାନରୁ ଉଠାଇ ଆଣିବୁ ଉଠି ନ ପାରିଲେ ଝିଙ୍କି ଝିଙ୍କି ଉଠେଇବୁ ସେ ମୋ ଜୀବ ଜୀବନ ନାଇରେ ନକା 10 ପାଦିଆର ବେଳି ପଡିଛି ଯିବି କେମିତି ତା ନହେଲେ ସୁମନ ଭାଇ ଡାକିବ ଆଉ ଚନ୍ଦ୍ରମଣି ବାବୁ ନ ଯିବେ ନା ହଁ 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 କବାଟ ଫାଙ୍କରେ ମୁଁ ଦିଶୁଥିବି ବଡ଼ ଫାଙ୍କରିଲେ ମୁଁ କାଶୁଥିବି ଦିମିନିଟି ବାଦେ ମୁଁ ଫେରି ଆସି ଗମ୍ଭୀର ଭିତରେ ମୁଁ ଥିବି ବସି ହଁ ନକା ବାବୁ ତୁ ଯା ଆଉ ତମେ
ଯିବି ନିଶ୍ଚୟ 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 ନିଶ୍ଚୟ। ଆଗ ଆଗ ଶୁଣୁଛ? ଆଗ କାହିଁ ଗଲ କେଣେ ରହି ଗଲ କେଣେ ଆସିବ କି ଟିକେ ଆସିବ କି? ଖଣ୍ଡାରେ ଅଛ କି ଢଙ୍ଗାରେ ଅଛ ନାଉ ମନ୍ଦାରେ କି ପାଣି ଦଉଛ? ଏପଟେ ଅଛ କି ସେପଟେ ଅଛ କାମ ଛାଡ଼ି ଟିକେ ଆସିବ କି? ଆଗ ଆସିବ କି ଟିକେ ଆସିବ କି? ମଲା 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 ଅକାଳେ ନାହିଁ କି ସକାଳେ ନାହିଁ ଉଜାଣି ମଉଜି ଯମୁନା ନାହିଁ ଅକାଳେ ନାହିଁ କି ସକାଳେ ନାହିଁ ଉଜାଣି ମଉଜି ଯମୁନା ନାହିଁ ପରପତି ଆସିଲେଣି ଏବେ 5,000 ଗଣିବ କି ଆଗ ଗଣିବ କି ଟିକେ ଶୁଣିବ କି ଟିକେ ଶୁଣିବ କି? ଏ ଏ ଓ ଏ ଭାରି କଷ୍ଟ কষ্ট ভারি বতা বথা কি বথা মুন্ড বতা পেট বতা ছাতি বতা বান্তি বতা বুঝিগলি বুঝিল কি বুঝিগলি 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 এ পারা খাপড় বুঝিগলি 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 এ পারা খাপড় বুঝিগলি কোঠকি ডাক দেলানি কলানি কি পাই মন হিলানি কাউলি তারে পড়িব পুনি যাই এনো হেরো কাড়ুচি জগা বুঝিগলি সবু চকার সবু ঠিকার বুঝিগলি ভুল বুঝিছ দিমাস হেলা ভলরে ছিল বসন কহাবনি নিশা পানির মন ফুটাই বাট কুচিলি আনি এনো আফান্দি একার সাদি বুঝিগলি তোমাকে ভালো গম্ভীর কর বুঝিগলি ওলটা বুঝিছ সতে মোর বিচার আসি হদ বৃষକୁ শনি ধরিলা সেইঠু মোর শনি সপ্তাহ তাহলে ভারি অশুভ কি কইলা କରିରତ୍ନେ আসিলে ହଁ হরিরতে କହିଲି କି হদ ଭୁଲ କହିଲି ତାକୁ କୁହେ সে তো টুকুরা ଯାହା ପୁଣି ଭୁଲେଇଗଲା ঠিকটা কোন ତାଙ୍କ ଚାକର ଟୋକା চিঠি আনিଥିଲା ହଁ কই দেখি ହେଟ ପୁଣି ଭୁଲେଇଗଲା কোন হিজ কহ ଚିଠି ନୁହେଁ ଚିଠା ଚିଠା হরিরত্নক চিঠা ହଁ কোন লিখলে বাবু চন্দ্রমণি শুণ চেতাবনী ঘটিলানি শনি সপ্তাহ রোগ ব্যাধি সবু তন্তি চিপিলেনি পুরিবনি 2 সপ্তাহ হলো মু কোন করিবি ধর্ম কর্ম কর পুণ্য কর্ম কর টঙ্কা খরচকু নাহি ডর ধর্ম কর্ম কর পুণ্য কর্ম কর নাই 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 খরচ কো দাও নাই কুহ কি কর্ম কি ধর্ম চাচরা বিচাই এ কণা ঘরে ধারণা দেই শোইব দিয়ঙ্ক নারে টঙ্কা খরি দিয়ে তকিয়া করে থইব রাতি জীব ঘড়ি তুমে থিব পড়ি কলাহার নাহি জলাহার নাহি খারা উপাসে রহিব আহা তুমি শুয়া মু জগি বসিথিবি নাহি নাহি তুমি সুলোচনা দেই এ ঘরে রহিব নাহি আগো কাহি পাই কুহ কাহি পাই আগো কাহি পাই কুহ কাহি পাই ধারণা বেড়ারে পড়িব নাহি তো ফিরিলা লোকর ছাই এত দেব আজ্ঞা মহাদেব আজ্ঞা আজ্ঞা ন পারিলে ধারণা বিগড় সুফল মিলিব নাহি যেতে আছি তুম রোগ বৈরাগ সবু মতে দিও ঝাড়ি বড় নাহি মন সে ঘরে রহিবে ঘরে তুমকু ছাড়ি হউ খাইব যা লাগি যাও নিয়া মোর খিয়া পিয়া লাগি যাও নিয়া মোর খিয়া পিয়া পঠাই দেউছি মখরা হাতরে সিন্ধু করু টঙ্কা কাঢ়ি
अरे मकरा बाबू आज्ञा पक्का चाचरा बाबू आज्ञा पिछा चादर बाबू आज्ञा पिटा कमल बाबू आज्ञा एबे सुवंतु बाबू आज्ञा विजय हुवंतु बाबू आज्ञा एबे सुवंतु बाबू आज्ञा विजय हुवंतु बाबू आज्ञा मकरा तू हेलु पागल मु नुहे तू मकुराम सुओ एठी घड़ी होई कमला मकरा तू हेलु पागल मु नुहे तू मकुराम सुओ एठी घड़ी होई कमला मकरा तू हेलु पागल आज्ञा आज्ञा परा देबे धारणा मा करू छंतु तरणा मा जानी तोरा सिंगार दुरानी मु गोटाए पे जपिया सागण मकरा तू हेलु पागल आज्ञा परा कौन परा ठाकुर तो नाम भजिबे मुंड तले टंका रखिबे मुंड तले नुए पकेटे रखिबी तू सोइबो मोहि गास करे दिबी सांतानी तोर भजिए उति बकिए से धरिला भालु रंगुला हे प्रभु धवलेश्वर हे प्रभु अमरेश्वर लंडा देवला प्रभु हे गणगणिया ठाकुर बेलपत्र चढ़ेबी अनक्षत्र बढ़ेबी बेढ़ाविधि गढ़ेबी ताको देह भल कर ताको देह भल कर कहिथिले छाई पड़िबो नहीं संज करी राति गलानी होई रातिरे तो आगु आसीबो छाई इकासे अछंती देखिमु जाई सकाळ पहरु नाही आहार पाद तळे तुम कली जुहार डाके पड़छ हाथ को जोड़ी गोड़ पना टिके दउछि मोड़ी ये कोन हला साउलिया पाद कुआडे गला गोछा गोछा सिरा काउ आइला कोहा काहा देह भला सही भालो नइबा धारणा रे सोई भला मणिषटा हेमन्ते होई भला दैवा साउलिया पाद सेमेता हेलानी हाथ गोड़ सबु सिरा मिलिलानी अनक खंडा धारनक दबी दबी जाई चेपेटा जीविती होई भला दैवा हेती हे कोन चमकुच फूल फूला गाल ताकू आहिलानी पेटटा तुमुका छाती भासिलानी अकिसा हे समा पारिका केरी केरी केसा पासी आजेवे होई भला दैवा आगो कथा कहलो कि कंबल काढुना हे भगवान आलो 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 निशा निशा काई निशा तो नाही बाबू का निशा कोण झडी पडला की कळा मोचू मोचू शांती आनिसा झडी का गलानी खाइबी मुदिसा अतरा मखाई केते साउरीची असरा दिसिले कलप भरिची मिसना ही तुछा माखना मुहको कौस्तिरी भला जाई भला गाइबा सांतानी किए कांद नाही सांतानी गो कांदी कांदी उठी जाऊची भई कांद नाही सांतानी गो कांदी कांदी उठी जाऊची भई
কান্দ নাই সাঁতারি গো বাবু কর নিশ তাক নাক তଳେ বাবু কর নিশ তাক নাক তଳେ মোর নাক তଳେ টাঙ্গর ভুই কান্দ নাই সাঁতারি গো কান্দি কান্দি উঠি যাଉଛି ভই কান্দ নাই সাঁতারি গো হইরে মকরা তু ହଁ ସାନ୍ତାଣୀ ମୁଁ তু ମୁଁ তু ମୁଁ ডাকুড়ি খিয়া মকরা হেলু তুই রে বগরা কপাদ ধরি মু পুরি কালি জোহার কালি কেতে বড় হাসা দাও চমর কি হাসা কালি কেতে বড় হাসা দাও চমর কি হাসা চাকি বুকে মিতে